तो तेरी भी आदत गई नहीं सै या मजाक करण की, हाँ? शुरू तै इसा है, नु का नु बैरी, जमा भी नहीं बदल्या है। फिर आपकी दोस्ती है इसी। न्यू बता, ईब तक कोनी बदले। अरे बुढ़ापा में के बदलांगे भाई? ठीक बात सै भाई, उम्र का तकाजा होया करे। अरे ईब के बदलण की उम्र रह रही सै। इब यारी दोस्ती की बात होगी हो, तो काम की बात कर ल्यो। काम की तो बात या सै, यो तो छोटी मोटी बात हो, चाहे किसी बात हो, भूल ज्या, अर सारी बात मेरे पर गेर दे सै। हाँ भाई, एक वादा करया था, याद सै? भाई, सारी याद सै, भूल्या ना हूँ। मैं भी न्यू बाट देखण लाग रह्या था, एक बार बालक ये माड़े स्याणे हो जां, जिद्दे जिक्रा करां उस बात का। भाई, जिक्रा करण नै के रह रह्या है? मैं बेटी आला सूं और बेटी मेरी सुवासण हो रही सै, चिंता तो मन्नै ही होगी। भाई, तू चिंता मन्ना करे घणी, ठीक है? मन्नै भी दिखण लाग रह्या है कि बालक बराबर के हो रहे हैं, ब्याह देंगे उन्नै। तू 1% भी टेंशन मन्ना ले क्यां की। और के, वाण आशा करके आपां भी निफराम हो जां, चिंता मिटे। बात तो ठीक सै जी। इब न्यू बताओ, बालकां नै मिलाओगे, के करोगे? भाई, के मिलाणा लागै था, हैं? अनजान घर में तो मैं छोरी देंदा कोन्या। बता। बात तो तेरी ठीक सै, मैं भी न्यू चाहूँ था, तेरा मन देखूँ था, के कह सै भाई, छोरी आला का मन काचा हो जा सै, बालकां नै मिलवा दे। मैं खुद इस चीज के खिलाफ सूं। के मिलणा लाग रह्या है जी, अपणी यारी दोस्ती, बालकपन तै एक दूसरे नै देखण लाग रहे, आपां कट्ठे रहण लाग रहे, के देखणा बाकी रह गया है? ये दोस्ती कोन्या, ये रिश्तेदारी में बदल जाएगी। हाँ, रिश्तेदार बन जावांगे। ठीक सै। तो भाई, मेरी ओर तै अपणा सै पक्का, बामण तै दिखा ले, मैं भी तैयार सूं, तू भी तैयार सै, जिस दिन का माणा टेके है, उसे दिन ब्याह कर द्यां इनका। भाई, सुथरा मुहूर्त और पंडित जी धोरै जाऊंगा मैं, वो बता देगा, और भाई, दोनों बालकां के गेड़े कर देंगे। हाँ, ठीक। इब एक काम कर, वो तन्नै रोटी राटी बणा राखी, चल घाल दे। बातां बातां में तो कई दिन में आए सै। ले, आज तो खाए जावां, ठीक है। चलो, आ जाओ। हैं? आज तो छोरी आले हो जाओगे। हाँ। और क्या, आ जाओ। अपणी गंदी सी शक्ल लेके तू मेरे स्यामी खड़ा क्यूकर हो रहा है? ना तन्नै पहला न्यू ना दिख्या के अक मैं भी हूँ तेरी जिंदगी में? तन्नै ब्याह कर क्यूकर लिया ऋतिक, मेरे तो न्यू समझ में नहीं आ रही। मैं ना करना चाहूँ था ब्याह। तो ना करना चाहता था तो क्यूकर कर लिया? तेरे बाप ने फेरे ना लिए, उसकी गेला तन्ने फेरे लिए हैं। तो मेरे घर क्यां ने करवा दिया जबरदस्ती ब्याह। मैं भी तेरा ही हूँ। तू मन्ने फद्दू समझ रहा है के? ना तू उसकी गेला रह आया इतने दिन, उसकी गेला तन्ने फेरे ले लिए, ब्याह हो गया, तू उसका लोग है। अर इबे भी तू नू कह अक मैं तेरा ही हूँ। काजल, मेरी बात समझने की कोशिश कर, मेरे बाप के आगे मेरी ना चालती। उस टाइम पे तेरा बाप कित चला गया था, जब तू रोज की रोज मेरे ते झूठे वादे करया करता, अक काजल मैं तेरा हूँ, मैं तेरे ते ब्याह करूंगा, मैं तेरी गेल रहूंगा। जब तन्ने 3 साल मेरी गेला गाले, जब कित गया था तेरा बाप? जब तेरी माँ कित गई थी? जब तेरा परिवार कित गया था? तन्ने मेरी जिंदगी क्यों बर्बाद करी? काजल, तू मेरी बात समझने की कोशिश कर। मैंने उसके साथ ब्याह जरूर करया है, लेकिन वो मेरे खातर जबरदस्ती का घंटा है जो मेरे गला में बांध दिया, अर मैं उसने काढ ना पा रहा। अच्छा, जबरदस्ती का घंटा है यो? जबरदस्ती का घंटा घलण ते पहला थारे घर में बात भी चाली होगी, तेरे ते पूछा भी गया होगा, तेरे ते उसकी फोटो भी दिखाई गई होगी। के तेरे ते एक बार भी ना नहीं हुई? के तन्ने मेरा चेहरा याद नहीं आया? के तन्ने नू नहीं सोची अक मैं के करूंगी तेरे बिना? मेरी भी तो मजबूरी होगी। होगी तेरी मजबूरी, बतेरी देख ली मैंने तेरी मजबूरी। आज के बाद मन्ने भूल जाइए, मैं कोई नहीं हूँ तेरी जिंदगी में। चल्या जा, मन्ने अपनी शक्ल मत दिखा दिए। काजल, तू उरे ते मन्ने छोड़ के चली गई ना, मैं मर जाऊंगा। सच में तेरे ते प्यार करूं मैं। तो ऋतिक, मैं भी तो मर गई थी। तन्ने नू बेरा है, जिस दिन तेरे फेरे हुए, मेरे दिल में के बीती होगी, मेरे ते बताण आला ने के के बताई होगी। मैं सारां आगे गाती हांडा करती, अक ऋतिक मेरे ते प्यार करे, मेरे ते ब्याह करेगा। पर क्यों करया तन्ने मेरी गेला न्यू? क्यों करया? के तन्ने मैं नहीं दिखी? तू मेरे ते थोड़े दिन का टाइम और दे दे, मैं सब कुछ ठीक कर दूंगा। फिर मेरे घर के भी मान जाएंगे, मैं तन्ने म्हारे घर ने ले चालूंगा काजल। थोड़े तू फेर तो नहीं छोड़ देगा मन्ने? ना छोड़ूं, मैं इबे भी तेरे साथ हूँ काजल। ठीक है, पर मन्ने फेर छोड़ के मत चला जाइए। इबकी बार मैं मर जाऊंगी, मैं जी नहीं पाऊंगी ऋतिक, मैं जी नहीं पाऊंगी। ना जाऊं, ठीक हो जाएगी। सुख दुख दोनों मिलके नै आपां बांट लेवांगे। एक दूसरे के सहारे जिंदगी काट लेवांगे, काट लेवांगे। सुनो के? हाँ। ऋतिक कड़े जा रहा है? वो बहू 1 घंटा हो लिया, तैयार होई बैठी सै। उरे होगा, कित जा था वो? दिखता तो बताई कोनी थी। सब क्यों बता रखा है, पर लिकड़ रहा है मेरे ना, बेरा ना कित जा रहा सै। इसके पायां तले भी आग बली जा सुसरे, कित जा रहा सै? बाहर न तो ना बैठा ऋतिक रे। उसका नहीं बेरा, कित जा रहा है कित ना। तो इस तै पहले समझा दिया नु के भाई मिला के लेनी है, ले जा इसने उठे। सब क्यों बता रखा है, अगला सुनाई करे जब ना। के बात भाई, क्यां का हंगामा छिड़ रहा है? तू जांदा कोन्या, वा बहू को डालने की तैयार हुई बैठी। मन्ने भी बाबू घणे काम हो रहे। काम? यो काम भी जरूरी सै। पहला या रस्म पूरी होगी, ठीक है ना, रैपटे मारूं खींच के ने। माँ, रैपटे मार ले 100 बार, पर मैं ना जाऊं। देख ले, के कहने लाग रहा सै। तो जा कोन्या भाई? मन्ने बाबू उरे काम है, बताण तो लाग। के काम सै उरे? उस तै बाद जरूरी काम सै? 70 काम सै तने। उस तै बाद दे है। काम तो और कोई भी कर लेगा, ठीक है, पर तेरी बहू ने तो तू लेकर जागा, हम ना लेकर जा सकते। अरे पहली बार जागा, उठे भी लोगां के नू चाह रहे सै गली आले का, हाँ, बटेऊ आवेगा देखांगे। ठीक सै, ले जाऊंगा। ले जाऊंगा, राजी खुशी ले जा, ना मारे नालो देख ले। देख ले, कदे नू सोचता हो ब्याह दिया ही ना करे गलबात। नाक मारन लाग रहा सै भी यो, यो ना माने। तैयारी करवा दे, बैठा इन्हें। 2 दिन ब्याह ना होए सैं, सिर पर चढ़ गया हो। तावली काढ इसने। और मोटरसाइकिल ने आराम तै चलाइए, कदे वो दाबे हांडे जा इसने। आराम तै चलाऊंगा। और पहुंच जाती, फोन कर दिए बेटा। तावले आ जाइयो, अंधेरा निकलना है। जिंदा रहे। राम राम दिए तेरे बापू से। पकड़ ले एक बार इसने। आगे धर लेता इस बैग ने, हैं? किस ढाल चलाऊंगा मैं? एक बार पकड़ियो मेरा यो साड़ी। ये उल्टा पकड़ ले। रजनी, आ गई बेटी? हाँ, राम राम बाबू। राम राम बेटी। राम राम। राम राम बेटा। आजा बेटी, बैठ जा। आ जाओ। माँ कित जा रही है? ये तेरी माँ की तबीयत खराब हो रही बेटी, और वो डॉक्टर को बोले, ये तो आण नहीं हो रही सै। 2 दिन मन्ने गई भी नहीं होई, और माँ की तबीयत भी खराब कर दी तमने। ए बेटी, तने बेरा सै बीपी वापी तो हो जा सै, आज वो घणा हो गया। फिर मन्ने तू चली जा उड़े। वा तो कहती वो मीठा पानी, नमक के हो जियो घोल के पिया करे। माँ इन तक कौन यार, तू डॉक्टर तो रह जा। लोकेश? लोकेश बाहर ना जा रहा है। नू तो बेरा ही था कि मैं आण लाग रही हूँ, फिर भी सारे बाहर हांडे हैं। मतलब मेरी कोई इज्जत कोनी के बाबू इस घर में? ए बावली बेटी, किसी बात करे सै, इज्जत क्यां तै कोन्या, किमे काम हो गया, ये आ जाएगा। बेटा घर परिवार सारा ठीक ठाक सै ना? हाँ ठीक है, उनका के गोली लग गई थी। के बात होगी बेटा, इसी क्यां तै बात करो हो? वो इनकी आदत ऐसी है बाबू। राम राम जी। जी, राम राम। राम राम भाई। के गोली लगने की बात चल रही सी? देखियो बाबू किसे के थम। तेरे तो छो में आवे है। नु कह मैं घर ना आ गया और मेरा साला मिला भी कोनी। इस बात में छो मारे थे के? लो जी, वो आ गया, प्यार तो ले लेंगे, बताओ। या छोरी भी कह सै भाई, बोले सिवाण कोन्या के, माँ की तो लकड़ जा रहा है मेरा भाई। या तो बाबू तने बेरा है इसका, बावली बात इसकी तो बचपन ते। सुधरेगी भी। इब इज्जत कर ले मेरी, मेरा ब्याह हो गया इब। इज्जत ने के था, जिसी तेरी पहले होया करती, उसी होगी। कितना प्रधानमंत्री बनी तू। भाई, प्रधानमंत्री तो या पहले भी थी, अर इब भी है। खुश रहो। माँ। ठीक सै बेटी? हाँ, मैं तो ठीक हूँ। कित चले गए थे? ए, बेरा ना के बीपी सा लो हो गया था, फिर तेरे बाबू ने मैं डॉक्टर के भेज दी। लो माँ, कुर्सी लेकर आओ। नमस्ते भाई। और तेरे सासरा में सब ठीक सै ना? चौधरी चौधरी ठीक थे? ये तो चौधरी चौधरी ने कहवांगे। हाँ माँ, सब बढ़िया है। इब के बताया फिर डॉक्टर ने? किमे ना बताया, नू बोला चिकना ना खाणा। इब बता, जाड्डे में चिकना ना खांगे तो के गर्मी में खांगे? परहेज तो निभाणे पड़ेंगे। बीपी बढ़ा ताऊ। मेरे जांदे बीपी बढ़ण लाग गया के माँ? रजनी बेबे, पहले तो तू गेल लाग के काम करवा लिया करदी, इब तो ये एकली पड़ गई। ए, इस उम्र में हारी बीमारी तो लाग ए जाया करे। तम न्यू बताओ, बटेऊ तै किमे चाह पाणी भी प्याई है, क्यों बैठे हो तम मेरी बाट में? पी राखी है माँ चाह, तम इसके चालण की तैयारी कर दो बस इब तो। चालण की तैयारी? डटो कोनी आज? है, घर में काम है। काम तो होते रहें जी, एक आध दिन डटना चाहिए, नू करना है उड़े। कोई बात ना, मैं करूँ तैयारी। फिर चाह तो पी के चले जाइए साहब। पी राखी है। आ जा रजनी है, बांधा जुड़ी करांगे। तो बनवाए दे जी। ठीक सै, मैं ले आऊँ चाह। लिया बेटा, लिया। काम कुम ठीक चल रहा है जी? ठीक चल रहा, तम थारी बताओ। बस चल रहा हमारा भी। चार सूट तो तेरे धर दिए हैं और पांच छह साड़ी। इब नू बता, अगल्यां का भी कुछ करणा है के? मन्ने ना बेरा माँ इस बारे में, थमने बात करनी थी मेरी सासू तै फोन पे। चल, वो तो मैं ही बूझ लूंगी। मन्ने तेरे तै एक और बात बूझनी है। इब मन्ने इसा क्यों लग गया अक उसका सुभाव किमे चिड़चिड़ा चिड़चिड़ा सा हो रहा है? वो माँ, उसकी आदत ही ऐसी है, वो किसी गेले फालतू बोलदा नहीं, घर में भी कोनी बात करे किसी गेले। रजनी, सब ठीक तो है ना? यो तेरा बीपी नू ही कोनी बढ़ता, तू इतनी टेंशन लेवे ना, जद तेरा बीपी बढ़ बढ़ के तेरी हालत देख कैसी हो रही है। छोरी की माँ हूँ, चिंता तो होएगी, हैं? सब किमे ठीक है, और अगर जो ठीक भी नहीं होगा ना, तो तन्ने अपनी बेटी पे भरोसा है ना, वा ठीक कर लेगी खुद। देख, तन्ने अपने आप तै दुखी करण की जरूरत कोनी, किमे भी बात हो ना, तो मन्ने बता दिए। आज के ना जाणते हम उनने, मैं बात कर लूँगी उनते, पर तन्ने दुखी होण की जरूरत नहीं है। यो घर आज भी तेरा उतना है जितना ब्याह तै पहले था। कोई भी बात हो ना लाडो, बता दिए। इस घर के दरवाजे तेरे खातर हमेशा खुले हैं। माँ, पहली बात तो ऐसी कोई बात है कोनी, और अगर होवेगी तो घर में बड्डे भी तो है ना, वे खुद देख लेंगे। तू भड़क ना लेवे, मन्ने बहुत अच्छा परिवार मिला है। के करण लाग रहे हो? किम्मे करता हूँ, उससे तन्ने के मतलब? के बात होगी? जिस दिन तै अपनी शादी होई है, मैं देखण लाग रही हूँ, आप खुश कोनी हो। मैं पसंद कोनी के थारे? मेरी बात सुन, आदमी का फर्ज होया करे लुगाई ने अपने घर में ल्याके बिठा दे, अर उसतै फालतू उम्मीद मेरे तै ना लाइए। आदमी के फर्ज तो ये भी होवे है कि वे अपनी लुगाई ने खुश राखे, उसकी गेला टाइम स्पेंड करे। मन्ने आए हुए 2 दिन होए इस घर में, और थारा रूड बिहेव मन्ने अच्छा कोनी लाग रहा। तो तेरे खातर मैं खुद ने बदलना पसंद ना करूं, जिसा हूं उसा ही ठीक हूं। अरे एक बात और सुन ले, इस बेड पे सोण की जरूरत ना है, नीचे पड़ जाइए अपना। मन्ने बेरा है, मजाक करण लाग रहे हो तम। मजाक तो तन्ने मेरी जिंदगी का बना राख्या है, जो मेरे पल्ले पड़गी तू। अगर मैं आपके पसंद कोनी थी, तो तम पहले ही मना कर देंदे। जै मेरी इस घर में चालती तो तेरा पाँ भी ना टेकण दूंगा इस घर में। अरे मैं तो इब कह दूंगा जा, जा सके है? देख्या, कोनी ना तेरे धोरे जवाब। अरे एक बात और ध्यान राखिए, जितना मेरी आंख्यां तै दूर रहेगी उतना ही ठीक रहेगा तेरे खातर। दूरियां वध गईयां ने, दिल विच ठंड पै गई आ। तेरे बिना जिंदगी सत्त समुंदरां दी लंघ पै गई आ। वो गेहूं में पानी देवा दिया के? पानी दे दिया, खाद की बाट देखूं माँ, खाद छिड़क दिया। फिर बाट की की देखनी है? पर आज ले पा चल रही भाई। यो तो काम रह ही जागा फिर, फिर भूल जाओगे, हैं? भूलण की चीज है। भूलण की चीज है। उरेन परेन लिकड़े और लिकड़े ऊपर का जा फिर सबके में। खेत वाली चिंता मन्ने करे, तू रह घर घर की। चिंता क्यों ना हो, फसल अपनी, अपने तो या एक खेती सै, हैं, जो बेचे भी जाओ और घर में भी राखे जाओ हैं, रुपया तो इस तै आवैगा। देवर। हाँ भाभी, आ जा। आ जा कोमल, बैठ जा। ठीक ठाक सै के? सब ठीक ठाक सै। अपनी सुणा भाभी, हम तो सारे ठीक ठाक सां। देवर, मैं भी ठीक सूं। गायब ना तो वाए बात सै, पीहर जा रही थी, थमने सारा ना बेरा सै। के बता के गई थी तू, हैं? सारा ना बेरा सै बोल्या, ये बात सुन लो। ठीक सै, मेरा तो कोनी बेरा, पर थमने ब्याह कर लिया, इस बात का तो बेरा होगा। ए हाँ ए, ब्याह तो सुथरी ढाल निबट गया, बस निफराम हो गए। टेंशन मिट गई म्हारी सारी। थारी टेंशन तो मिट गई, पर या टेंशन तो खड़ी कर दी ने। सारे गांव आले नू कह सै, नरसिंह होर तो थारे इतने खास थे, ब्याह में क्यां तो कोनी बुलाई? इतनी बार नोते देण गए थे, तू घरां थी, हैं? तू कित जा रही थी, नू बता दे मन्ने एक बार। तीन बार तो मैं भी चक्कर काट आया था। ले। देवर, मेरी माँ की तबीयत ज्यादा खराब हो रही थी, फिर उसका ऑपरेशन कराना पड़ गया, तो जा म्हारी ओड़े रह गई थी। फिर एक के काम होगा कि तो ऑपरेशन करा ले, के लाडू खा ले। फिर क्या तू उलाहने देण लग रही है, हैं? ठीक सै बेबे, के उलाहने देण तै भी गई के? बायली सै तू मेरी। अच्छा, फिर ठीक सै, कोई बात ना। चल। अच्छा, नू बता दे तै, तेरी माँ ठीक सै के? ए हाँ, इब तो आराम सै, पर नू कहवां थे, 1.25 महीने का परहेज सै, वो निभा देंगी मेरी भाभी होर। चलो ठीक है, बुढ़ापे में वही बात सै, हाथ गोडे चालते रहे। हो रही है। हाँ, और के। चलो, ये बात तो नुए चालदी रहेंगी, बहू का मुंह तो दिखा दे, या वो भी ना दिखावे? ये किसी बात करे सै? तेरी ए बहू सै और चांद बरगी सै, ये बुलाऊंगी, डट जा तू। रजनी, ए रजनी। हाँ माँ। लो बतला लो थम, मैं बाहर नै जाके आऊँ। जाओ। ले, देख ले। बहू तो सुथरी है बेबे, जिसा रुक्का पड़ रहा था, खुश रह। आई, मैं तो मुंह दिखाई के रपिये भी ना ल्याई, तगाजे में आ गई यार। कोई बात ना, उधार रही, फेर दे दिए। हाँ, तेरी उधार पक्की सै। जा बेटी, दो घूंट चा बना ले। जा। ले बेबे, मौज कर दी कती, घर भरा भरा सा लाग है। देख, वा आली बत्तख, वा मन्ने शुरुआत तै आच्छी लागे है। अरे वा उड़े रहे है, इस साइड नहीं आती। जिस दिन इस साइड I ना, उसकी वीडियो बनाऊंगी। तो एक काम करूँ, उसने पकड़ के ल्या दूँ तेरे खातर है। रहन दे, वा तो इतनी दूर बत्तख है, तन्ने आड़े पानी ल्याण की भी कह दूँ ना, जब भी नू कहेगा, "चाल ना, कट्ठे चालांगे।" इतना आलसी है। अरे बावली, कट्ठा जाण की तो मैं नू कहूँ हूँ, तेरे बिना मेरा जी ना लागता। रहन दे, इतना ना पानी मारा कर, चौगरदे तो पानी है मेरे। तेरे पे पानी मार के मैं कित जाऊंगा? जाना था जित जा लिया, इब तो तू कित्ते नहीं जा सकता। बस तो फिर। जान ते एक बात याद आई, चाल ने यार, किते हंडा ए ल्या मन्ने। हमेशा आवे हैं आड़े बैठ के ने, दो बात करके पेटीज खा के नर चले जावे हैं। चाल तो तेरे ते एक बढ़िया जगह घुमा ल्याऊं। कित लेके चलेगा? बस तू चाल मेरे साथ, पूछ ना कित लेके जाएगा, तेरा मन राजी हो जाएगा। चाल तो फिर। आजा फिर। आज देख के लूं मैं, इसा कित मन राजी करेगा मेरा। इस छोरे ने पाट्या कोन्या, तेरा तोल सै पेले की। हाँ रे, एक पे बोल सै पेले की। ऋतिक, तू मन्ने घर ने क्यों ले आया? घरां माँ बाबू कोन्या? माँ बाबू जा रहे हैं 2 दिन खातर बाहर। आजा। रजनी। इसने इतनी भी नॉलेज ना है के अगर तू गेट पे बोलण लाग रहा है तो आके कम से कम गेट तो खोल देवे। इतनी देर क्यां में ला दी तन्ने? वो काम करण लाग गई थी घर का। काम बाद में भी कर सके थी, जब गेट खुड़के था तो खोल नहीं सके थी? या है के वा टिंडे से मुंह की, जिसके खातर तन्ने मेरे ते धोखा दिया? कौन है या? तन्ने उस तै के मतलब, अपना काम तै काम राख्या कर। आजा। के देख लिया तन्ने इसमें? इस वर्गी ने ना काम वाली बाई भी ना राखां। पानी ला दे के सर पे खड़ी रहेगी। इतनी नॉलेज तो होगी, घर में मेहमान आवे तो उसकी खातिरदारी तो करनी होया करे। या के पल्ले ला दी मेरा बाप ने। के है यार, मेरे तो नू समझ में नहीं आ रही। जब मेरा इस घर में ब्याह हो जाता ना, इस बरगी ने मैं गेट आगे भी ना फड़कण दूं। अरे मेरे बाबू मान्या तो कोनी मेरी, शुरू ते नाटू था मैं। तो इसने इसकी औकात दिखा दे, बतेरे दिन हो गए इबे। दिखाने लाग रहा हूँ, एक कूण में घेर राखे, अपना खावे पीवे सो जावे है। अच्छा, खाण ने भी दे तू इसने? ये करूँ, देना पड़े ना, मेरे सर होकर मरेगी या। मेरी माने ना, जब एकली फंसे इसके घेटी में गूठा दे दे, मर जाएगी, रांद कटेगी। कह तो तू ठीक है, वैसे भी या मेरे लायक कोनी। पाणी नहीं आया के उस तै इब तई? मरगी के? या आगी। तने इतनी नॉलेज नहीं है, अगर दो जने बैठे हैं तो तू पाणी एक खातर लेकर आ रही है। तेरे बाप ने कुछ लक्षण दिए हैं कि ना दिए? के सिखाया है तेरे ती? हैं? नौकरानी है ना, तो नौकरानी आले काम भी करने सीख ले। सिखा दे इसते दाऊं तरियां, मने ये चीज पसंद कोन्या। अर दफा कर इसने आड़े ते। चली जा इबे आंख्यां आगे ते। नू ना जावे, धक्के मारे इसके। टमक टमक के चालेगी। दिमाग खराब कर राख्या इसने। नू ना अपने घर ने चली जाऊं थोड़े दिन खातर। इसने है ना, इसकी औकात दिखाता रहा कर, भूलण मत दे के है या। या नू सोचगी राणी सै इस घर की। राणी अर या जिंदगी में भी ना बनने दूं इसने तो मैं। राहुल के बेचारे के बनी है? किसे का कुछ ना बेरा लागता। ठीक, यो जो ऊपरला है ना, यो सब ठीक करे, हमने भूंडा लागे से। हाँ, ये अच्छा है, किसे ने अच्छा थोड़ा लागे हो, होना से वो तो कर्म के हिसाब से। सब आड़े स्वार्थ ने मरे हैं अपने ने, ठीक है। बस बीमारी तो पर सब किमे उसने लिख रख्या से। हाँ, या बात तो ठीक कहे तू। जो उसका लिख्या होड़ा है, वो के टले है, आदमी चाहे कितनी कोशिश कर लो। बस मेरे तो इब नू चिंता हो रही से, उन बालकां का के होगा? यो कहा करे ना, चोंच दी है तो चुग्गा भी देगा, पलेंगे वो बालक भी। हाँ, नू तो सही। हाँ। ये बेटा। क्या? रजनी, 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 खड़ी हो ये। खड़ी कर ली। ठीक है तू? एकदम। हैं? वो पानी का गिलास दियो एक बार, ल्या। रजनी, तेरा दिन पे दिन के होता जान लाग रहा से इसके, इतनी कमजोरी आ रही से इसमें। रजनी, आँख खोली एक बार, खोली आँख। रजनी, रजनी। अस्पताल में ले चल इसने। चल खड़ी हो एक बार, खड़ी हो। खड़ी कर इसकी, के आके सोधी में बेचारी। आराम तै। चल कह दे, आराम कर लेगी। जा तू कर ले आराम। चली जागी? के होता? हो की रहा से? मेरे तो खुद समझ में ना आती। मैं भी नू कोन्या अक मैं उसी सासू बन रही हूँ, इसने धमका के न जब खुड़का के न जब राखूं। और डॉक्टर भी नू कहे नॉर्मल है सब किमे। नसां में तो कमजोरी बताए रखी है इसके हमें, पर इसी के भड़क ले रही है जो हमने ना बेरा। भड़क के होती है, तू नू बता ना, नया नया बालक आओ से, उन्हें घर में रंजन में टाइम तो लागे है। डॉक्टर ने तो साफ साफ कही है, अक किमे ना किमे टेंशन ले रही से या, पर हमने ना बेरा के टेंशन से। तो वो तो भागवान तू पूछे इसते, ये मैं पूछता अच्छा लागूंगा। मेरे हिसाब ते तो एक काम कर ले, के? इनके घर ने फोन कर दे, 5-7 दिन उठे रह आओगी ना, तो इसका भी मन और सा हो जाएगा। किसी बावली बात करे है, इब ये नू देखण लाग रहा है, डॉक्टर दिखा के लाए हैं, हैं? अगले के सोचेंगे, अक बीमारी में घाल दी, ओटनी भारी होगी इन धोरे। कई चीज इसी हो जाए, डॉक्टर के बल की भी कोन्या होंदी। यार, आवेगी ना, तो हवा पानी बदले से माणस की, उसते घणा ही सेहत फर्क पड़ जाए है, उठे जाए तो हो जाए ठीक। वा तो तेरी बात मान ली, पर वो बात है, किसे की जबान थोड़ा ना पकड़ी जाए, के बेरा के सोचे, चला म्हारे मुंह पर ना बोले, किमे ना किमे भीतर में तो आ ए जागी। मान ली इसी कुसी बात होगी तो आपां दिखा देंगे फिर। ठीक सै, मैं कर दूंगी फोन जी। हाँ, फोन कर दिए इसके धोरै, आ जाएगा कोई सा लेण। ठीक सै। ठीक है, और इसके खाण पीण का ध्यान रखिए अच्छी दाऊं। ठीक सै। मतलब कि एकदम होया है बहू कै भी। भाई, ड्यूटी पर जाओ ना, ठीक ढंग तै जाइए दाऊं। आजकल रेलां में तो बिना पटमेड़ी पड़ रही सै, गोज काट दिए, देर ए कोन लगांदे लोग। या तो सही बापू, कसूती भीड़ जा आजकल तो रेलां में। भीड़ क्या देता भाई, से पाँव सैं बेफजूले आदमी, किसनै तार, किसनै कोन्या। हाँ, के मतलब भी ना होगा, फिर भी चढ़ लेंगे उसमें। भाई, तेरे बैग में ना एक डब्बे में घी धर दिया अर एक में अचार धर दिया, थैली में बांध के, ठीक सै? उड़ै जाके अपने रूम पर धर लिए अर खा लिए उन्नै। चोखा घी की तो मैं भी काढण आया था, तन्नै बिना कहे घाल दिया। मैं न्यू कहूँ थी। पहले डाल दिया वहाँ तो कहण तै। मैं न्यू कहूँ थी। हाँ। अक रजनी की सासू तै बात हुई थी मेरी, वा न्यू कह रही थी, अक ना तो वा ढंग सिर खाती पीती अर उदास उदास रह है। वे डॉक्टर कै भी दिखा के लाए थे, डॉक्टर भी न्यू कह कुछ ना जी, बस मेरा न्यू हो रही है, छोरी ठीक तो सै ना? माँ, उसका न्यू ए जी ना लाग रहा होगा, मिल होगी, मिल आओ एक बार जाके। भाई, हम तो के मिल आवां, मैं न्यू सोचूं थी। छोरी नै बुला ल्यां फिर आड़ै। मैं न्यू सोचूं, थम दोनों में से कोई जाके ले आओ उसनै। बटेऊ तो गैल आवैगा, खड़ा खड़ा गैल ले जाएगा उन्नै वापस ही। वो दूसरे दिन को डटया ना, न्यू कहवां थे, एक रिया डट जा बेटा, न्यू ना मैं जाऊंगा। कसूती तावळ में है। वो तो काम भी हो जाया करै माणस नै, के बेरा अगले नै के काम हो, तकाजा कर रहा हो। इब थारे दोनों में से जिसनै भी टाइम हो ना, छोरी नै ले आओ अर उनके घर कै न्यू कह आइयो, 10 एक दिन तो राखांगे। हाँ भाई, ड्यूटी पै आज ए जावै, तड़कै जावै, न्यू बता दे मन्नै। बाबू, मैं तो काल चला जाऊंगा, मेरे तो इसी किमे दिक्कत ए कोनी। भाई, फिर तो बेबे ना जाके लिया। ठीक सै, ले आऊंगा, किमे दिक्कत कोनी मेरे तो। और भाई, न्यू सै, नई जगह सै उड़ै, ढाला मुश्किल तै पड़ेगा। इब बार तै गई सै, इब बार तै सारे काम करवाया करदे, इब सारे काम की जिम्मेदारी हो जाए सै, करना पड़ता होगा। मैं ना रोटी बना दूं भाई, रोटी खा के चल लिए। ओड़ै रोटी राटी बनाओगे ना, सांझ हो जाएगी। और इसे दिन चल रहे हैं, छोटे छोटे दिन हो सैं, एक मिला के। और किमे थम किमे फल फ्रूट ल्या दो, एक खाली जगह के। माँ, मैं रास्ता में ले लूंगा ना। ना, तेरा बाबू ला देगा, कि मिठाई का डब्बा ला दियो। किमे ना दुखी होणा बाबू, मैं ले लूंगा रास्ता में जाते हैं। और ले लिया तो बहम हो जाए सै भाई। ये बाड़ किसे सेंटर मिलेंगे गाम में, 2-3 दिन के बासी मिलेंगे, 5-6 दिन के। तो रास्ता में तो करीब ताजा ले लूंगा। भाई रे, रोटी खा ले, जाणा फिर तन्नै। जा तो बेटा, जा। कसूती तावळ है, न्यू ना बाबू धोरै बैठ जाओ दो घड़ी। अरे भाई, न्यू सै फिर लेट हो जाएगा, जा। और ध्यान तै जाइए। लाडो, इसी के बात होगी? तू अपनी माँ नै तो बता सकै ना। आए, मेरी बेटी तो इसी ना थी। जब तू हांस्या करती ना, तो गाल में इसा रुक्का सुण्या करता, जणु सिक्के पड़े हैं। अरे, इब तू बुलाए तै भी ना बोलती। रजनी, के बात सै? तेरै किमे दुख सै? तेरे सासू सुसरे तन्नै किमे कहते हों, बटेऊ गेल किमे बात है, तो तू मन्नै बता सकै है। मैं तेरी माँ हूँ, पर मैं तेरी सहेली भी हूँ। बता दे लाडो, किमे भी बात हो, चाहे तेरी भी गलती क्यों ना हो, तेरे माँ बाप हमेशा तेरी गैल खड़े हैं। रजनी, तू एक बार बता तो सही, होया के? तू अचानक इतनी बीमार किस तरह होगी? आए, मन्नै भी ना बतावै तू, इसी के बात होगी? न्यू चुप मत रह रजनी, मेरा जी घबरावै। लाडो, तू ना बताओगी तो हल क्यूकर काढांगे उस बात का जो तन्नै भीतर तै खाण लाग रही है? खड़ी हो ले ना, क्या हो रहा है? ठीक सै रजनी बेबे? मुँह देखिए। किस ढाल दुखी हो रही? बोलेगी किमे ना, बोलना है किमे? दुख सा मुँह हो रहा है, देखियो कती। दुख सा तो होएगा लोकेश भाई, ससुराल में काम तो करदी ना होगी, फिर रोटी ना देंदे होंगे। उड़ै चाउमीन बर्गर के मिलती होंगी रजनी बेबे तन्नै? चाउमीन बर्गर की बात कोनी भाई या, उरै तो खूब बोल्या करती, इसकी जबान ना डट्या करती। उठै जाते बेचारी बोलै किस तै है? इस सासू तै बोलै, वा कोनी बिठाए दे, बटेऊ तै बोलै, वो कोनी बिठाए दे, बोलै किस तै? हंस दे नै, इतनी देर होगी। ये ससुराल में बैठी तो घर ना रही अपने। चल, तेरी सासू की चुगली करांगे। सासू कोनी, माँ है तेरी, असली माँ है। बोले इसकै आगै। इसकी सासू आई ब्याह में, देखी थी लोकेश तन्नै? लागै वा एक आँख में फर्क, उसकै बैंगी बैंगी लखावती ताई वा। इस घर में ऋतिक रहेगा, मैं रहूंगी और कोई भी रजनी बेटा, के करण लाग रही है हो? आएगा। कौन है तू? अरे मैं तो ठीक सूं, तेरे के देखण बहू के, के हो रहा है? एक यो रजनी? घर बनाऊंगी यहाँ। रजनी, के हुलिया बना रखा तन्ने यो अपना? देख, हैं? मैंने घर बना दिया। घर तो इतना बड़ा पड़ा है, यो तेरा ही तो है, थारा ही तो है। ना, यो मेरा घर है, इसमें मेरा ऋतिक और मैं ही रहूंगी। हाँ, थम रे, पता नहीं शर्म आओ, के हुलिया बना रही तू अपना, है? तेरे सिर पे पल्लू नहीं है, चुन्नी कित जा रही है, शर्म कर ले कुछ। ससुरा, मैं सिर्फ एक ऋतिक को जानती हूँ। ये किसी बात करण लाग रही है, बहकी बहकी सी। इसके छोड़ इसने। मन्ने तो लागे इसका दिमाग चल लिया। और तू एक काम कर, इसके घर में फोन कर दे, वो आ जाएंगे ना, तड़के और उलाहना मिलेगा। पर डॉक्टर ने भी सब किमे ठीक ठाक बताया था, एकदम तो ये सब किमे मेरे समझ में ना आ रहा, हो के रहा सै? ठीक सै, मैं फोन करूँ। हाँ, कर फोन, बुला ले उन्हें। तेरे खातर एक बढ़िया बात है, इब अपने सारे रास्ते साफ हो गए। मतलब के था, पागल होगी वा, इब आपां ने एक होण तै कोई ना रोक सकता। अरे इब तो मेरे घर क्यां ने अपने घर की वंश चलाना है। जब मैंने मेरा बाप का कहा था शादी कर ली थी, इब तो मैं अपनी मर्जी ते करूँगा ब्याह। तू क्यों टेंशन ले रही है? मैं आप देख लूँगा सब क्यां ने। हाँ, चल, तो शाम ने के करा तू? ठीक, करूँ बात थोड़ी। करूँ बात? किस तै बात करा? बाहर चल, बाहर चल तू। किस तै बात करूँ था माँ? चल। अरे मेरी बात तो सुन ले। बात सुन तेरी, इसकी सुन। इस तै न्यू पूछ, काजल कौन है? कौन है काजल? जिससे मैं प्यार करूंगा, काजल। प्यार करे तू, हैं? अरे। हैं? फिर? इसकी जिंदगी खराब कर दी तन्ने, हैं? म्हारी जिंदगी तन्ने खराब कर दी। ये प्यार, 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 फिर प्यार, कौन है? ऋतिक, देख, मैंने घर बनाया, आज हम दोनों रहेंगे उसमें, आज। अरे, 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 शर्म आओ सै? इसे दिन खातर पाल्या पोस्या था के? अक तू म्हारी इच्छा तै खेले। तो के करूं इससे, जब मैं प्यार ए ना करता तो? जबरदस्ती शादी करवाओगे तो नुए होगा। अच्छा, जबरदस्ती की शादी थी या? तन्ने बेरा है कौन सै? मेरे दोस्त की छोरी है, जो कि म्हारा याराना बचपन तै था। अरे हमने तो वो रिश्तेदारी में बदले, तू यो सिला दे रहा है उसका। थारा याराना था तो मेरे पल्ले क्यों बांध दिया? एक बार भी ब्याह करण तै पहले मेरे तै पूछी थी? हमने पूछना जरूरी ना समझा, ठीक है? जब रिश्तेदारी थी ना, जब जान पहचान थी तेरे बाप की, याराना था, तो हमने सोचा था अक वा रिश्तेदारी में बदल जा। पर तू क्या सोचा है? तेरे तै पूछां, लिखवावां, एफिडेविट बनवावां तेरे ती, हैं? तू जड़ै चाहो ना तेरी शादी करवावांगे हम। ना, तेरी मर्जी ना चले। और तू के कहो था इब? वंशबेल, हैं? हमने वंशबेल ना चाहिए। और कौन है काजल? के कहा था बेरा आपने यो भीतर फोन पे? के? नू कह था, अक रास्ता साफ हो गया, या पागल होगी। इसकी वजह तै, इसकी वजह तै पागल हुई है, या इसकी वजह तै। आतंकवादी को मारो। के कहो था? अक पागल होगी या तो। ये म्हारे घर के कोन्या राखें। म्हारे घर क्यां तो वंशबेल चलाणी है, अपना नाम आगे बढ़ाना है। यह कह था ना, ये मेरी सुन कान खोल के, और अच्छी दाव साफ कर लिए कानां ने। मन्ने मेरे वंश की कोई जरूरत कोनी, मन्ने रिश्ते जरूरी हैं। हाँ तो करवा दो फिर रिश्ता मेरा काजल के साथ। करवाओ रिश्ता, करवाओ रिश्ता। एक काम कर, अपना बोरी बिस्तरा ठा और गेट खुला है। कौन सा बोरी बिस्तरा? लिकड़ दे उरे तै। मुंह आली काढ़ इसने आड़े तै। के करण लग रही माँ? जो तन्ने सुण्या, लिकड़ जा आड़े तै। एक बार मेरी बात तो सुन लो। के बात सुन ले तेरी? ये सुनना सुनाना के बाकी रह गया? मैं इससे प्यार ना करता, उससे करूँ मैं प्यार। हमने तेरा प्यार ना चाहिए, ना ही इसने चाहिए। लिकड़ जा। राजी खुशी चल्या जागा के? अरे किसे की जिंदगी खराब करके। हाँ, तू लुकै सै। ये काट दिया। ये वो गया। काजल, चल चलां। किस? ब्याह करण, छोड़ आया मैं मेरे घर क्यां नै। तेरी गेला? अर ब्याह मैं करूंगी? कौन सी दुनिया में जीण लाग रहा है? जीणा नहीं चाहता और। के उल्टी उल्टी बात करण लाग रही है? भांग भूंग तो नहीं खा आई है तू? मैं तो अपने होशो हवास में हूँ। गोली खाण की नौबत तो तन्नै आवेगी अब। के कहण लाग रही है काजल, तू पागल पुगल तो ना होगी? तू करण के आया है आड़ै, नू बता। यार, तू जानबूझ के अनजान क्यों बणन लाग रही है? ये तो थोड़ी देर पहले अपनी बात हुई थी। ब्याह करके तो अनजान तू भी बण्या था। उस टाइम पे तो मैं तेरे ते प्यार करया करती, तेरे खातर जिया मरया करती। जब क्यां तै मन्नै छोड़ के चला गया था? जब क्यां तै तन्नै तेरी लुगाई दिखगी थी? जब क्यों पड़या करता उस धोरै? जब मैं तेरे आगे भीख मांग्या करती, अक ऋतिक मन्नै छोड़ के मत जाइए, मैं तेरे ते प्यार करूँ हूँ, मैं तेरे बिना रह नहीं सकती। जब क्या हो गया था तेरा? काजल, के, वा तो मेरी मजबूरी थी यार, मैंने तेरे ते सारी बताई तो थी, मेरा जबरदस्ती ब्याह होया है। हम्बे, जबरदस्ती पकड़ के तू उसकी गेला बिठाया गया फेरा पे, जबरदस्ती तेरे ते फेरे दवाए गए, है ना? तो काजल। और मैं पागल, मन्नै क्यां का ज्ञान नहीं, मैं सारी बात मान लूंगी तेरी। तेरे ब्याह होण तै पहला है ना, मैं तेरे ते इतना प्यार करया करती, अगर तू मेरे ते नू कह देता ना काजल, इब फांसी खा जा, मैं फांसी खा जाती। तो मैं भी तेरे ते प्यार करया करता, मैं ना चाहता उससे ब्याह करना। इब मैं ना करती। काजल, तू पागल है कि के बोलण लगी? हट, कौन है तू? कित तै आया है? मैं ना जानती तन्नै। इब मैं तेरे ते प्यार नहीं करती। इब तू मेरे खातर वो है जो एक अनजान खातर एक अजनबी होया करे। अर हाँ, आज मेरा बदला पूरा होया। जुकर तन्नै मैं तोड़ी थी ना। कौन सा बदला? वो बदला, जब तेरा ब्याह होया, मैं तेरे आगे गिड़गिड़ाऊं थी, अक मन्नै छोड़ के मत ना जा, लेकिन तू फिर भी चला गया था, वो वाला बदला। आज मन्नै तू छोड़ दिया, जा, जिसकी गेला मुंह मारना है ना, उस गेला मार ले। काजल, मैं तेरे हाथ जोड़ूं, मैं देख तेरे खातर मेरे घर क्यां नै छोड़ के आ गया। मर जा, मरया जावे ना तो मर जा। काजल। मैं पाली वा घर आली, न्यू प्यार के हो सै। धोखेबाज लुगाई का एतबार के हो सै। धोखेबाज लुगाई का एतबार के